अब ठीक लगता नहीं। सब कोई देखे वाला आए लगा कहीं की कैसन लागत है फलाना का पता ही बाकी नथिया पहले में तो और मस्त लगते ना। चल तनी माई फोन करी। हेलो हाँ माई गोर लगत है। हाँ सब कोई चल गई। फुआ चल गई आ मामी चल गई। तोरा के अकेले निक लागता आ का करबी हमरा तो एजगाही करे का हो गल गामना में आइम ठीक बानू। हाँ ठीक बा आ कले ना और जो लंग फराकिया रहे उ सब बक्सा में रखल बैनू आ कल ही रखले रही कोई के दिहे मत। हाँ फुआ के लइके भी ना संध्या बुचिया ओकरा के दे दिहे। हाँ ठीक बा महंगा महंगा फराक के लिए बड़ी है ओकरा के दे दिहे कोई के ना दिहे। ठीक बाटे रख। हमार माइयो के अकेले निक नहीं खेलावत दे जी आ गइल तो के मीता कता भने अजी दीदी दीदी हेने आई आ कल हैरौआ बड़ा त चेने का बड़ा त चन हाक भाई कितना मस्त सड़िया लागत है वो हई सड़िया पहन ले हई। अरे कोने यार कैसे तो आदमी कहल बा खिसा में कि फिर तो सड़िया खोला ही के बा कनेवा के देख के मुंह देखइया देख के अब नाइटी पर में पहने लन घर द्वार में नाइटी में त नाइटी पर में मुंह देखे जाई ये चाहत रहे हमरा के लहंगा पहन क्या जी लहंगा पाक तू ही तोहरे के सब कोई उल्टा देबे लगी की है या काता कर ले चाची ने तो बौराइया जी कहन की है या ठीक है कहता नहीं आ कोनी प्रेम नहीं किनु गइले ना तू गइल हरु हम भी कहां गइल बे हम तो औवा के जो होता है ऐसे भी कन्या के देखो का देबू। अरे वो पहले बताई का देम तू बतावा ना हम बतावा तनी हम एगो नथुनी रख लेबे नथुनिया देम कन्या हम 2200 के एगो पायल बनवले रही ठीक बा। हां आ कन्या के हम मुंह देख ले लगनी तब का देम 100 रुपया दे दे। आ हीरा बड़ा कर बच्चन हाक भाई भाई जान तो कैसे कैसे कि बजे लिया जात रही तनी हम देख ले नहीं बजे के रही ना ये दीदी तब ऐसे कर देखिए ई सब ना करे के चाहिए जौन धर्म बताओ निभाए आ ले जाके आ पायवा दे दी ठीक बा मुंह दे भाई ठीक है कहतो ना तो बुढ़िया हमने के को करे लगी ना का लोग कदी कि हम एकनी के इतना देनी हमार छोट की बतोइया का होय से करत हम 100 रुपया बड़ी कड़क धइले बानी कि देते। हां रहुवन बहुत चढ़ा खोई चल पहले पायल दी हम रखन में दे चलो ठीक है बा आ भर पेट देख लिया आजवे के दिन आदमी देखेलन त कहेलन कि कैसन कन्या बिया फिर त खा पी के मोटा जी त दैया भराइए जा हां ये दीदी ठीक है चल कहां बिया मछली कहां बे के मुबारक तला तक खावा में वो तब सो जते रही जी उगा अपन सुर में बिया कि का दी का दी का चल चली इधर कितना खुशी के बात बा कितना खुशी के बात बना दे दीजिए कि आज हमके सबसे छोटा की गोतनी उतर हुई। हाँ वो ठीक है कहतर देख अब उतरल तो है भी अब करी तब तो बढ़िया ले काहे ना करी जी बड़ा की दीदी आई तो मम्मी जी करत रही फिर रउआ आई तो दीदी करत रही अब हम मनी तरवा करत रही ओए तो हमनी के ना करी। अब जानत नहीं खू अब पहले वाला जुग नहीं खे दोसर जुग आ गइल बा काहे ना करी सब तो ना जे आवत ऐसान आवते आवते झगड़ा लड़ाई अलग हो जती सन नानू है जी जानते बानी कि हमनी के तक ले 4 गो गोतनी तन चालू रो आदमी एगुड़े में बन जात उ कैसे अलगा हो जी हन। अरे आजकल के कन्या सन काहे ना होती सन देखो तो नु चली काहे ना रही कहला में जी देवर बाबू औसन ना हनी जन्मे करने के हमेशा भौजी भौजी करत रहनी। अभी देख अभी आई तो है बारी का करली तेल लगावल कि ना हम आई रही तो अपन बड़ गोतनी के बहुत सेवा कैले बानी। हो कन्या का दीदी जी एगो बात पूछी का दिन है पहले का दे छोड़ ना हम बहान लेम तो हम बोले कि देवर बबुआ तहरा के पहला दिन मुंह देखाई का देले रही हमारा के अब रोल का बतिया लोग किटवे ना देले रही हमरा के। आयो दादा हमारा घरे तो उहो ना देले रहन कहतन कि सब तो घरवा तोहरे न बा तब का भैया जिनियन बढ़िया मर्द लेनी अब का चाहिए जी रउआ के जाइयो दादा कहतन कि अब तो सब तो तोहरे न बा का करबू गहना गिफ्ट बबुआ जी ठीक बानी। हाँ ये दिल रही कि लॉकेट पहनला रउआ का बनेल रही छोटकी के देवे खातिर। हो कन्या का बोली का बनैले बहु छोटकी के देवे के हाँ मंगलसूत्र बनेल बनी मंगलसूत्र दे दे मेगो
इतना भारी गहना देबू हो का हो जीजी सबसे छोट 4 गोतनी से छोट बिया सबसे पेट पोछनी गोतनी ओकरा के ना दे के करा के देवल जी नाम ली हम फिर बाद में कि हमार गोतनी देले बिया। अब आगे जाके कोई नेकी धोती त कोई क्रिया खइले बा अब देवे के बात देम कहला के दे दिया मंगलसूत्र तना कमा के का करनी के जब कुछ देबे ना कोई जी। आ दीदी जी कहाँ बन दीदी कहाँ जन तैयारी होखत हुकम जा। हां हमर तो एकदम मन करता कब कनुआ के देख ली कब देख ली तैयार हुई ना गुंजे चले हाँ चले के देख ले तनी कैसा आइल बिया। कैसन का बढ़िया होई अरे तो सब कोई पता चलत है कि बढ़िया होई गोइला के बाद में नु हां आई चल सब कोई तो मुंह देखिए लेलस आ फुआ जी का देले हई उनके पातर पायल देले हनी रुक जाई देखाव तनी ना छोटा छोटा न ओसे देखला के उठनी के मतलब मोटा हन ह कि पातर ह पातर बावे पातर आ वो छोटकी मामी कैसन देले हई उहाँ के देले बनी ऊपरिया दोनों गोड़वानी के ज्यादा ठीके बाटे अब का करब ना ठीक है बेटा 5 गो बाइन जे हमन के पारा पारी मतलब लास्ट रहे तो एगो दे देवे के चाहत रहे हमरा के तो मतलब 551 गो रुपया देले रही हम बड़ रही तो एकरा मतलब ई थोड़े भेल कि कोई 5 गो बाटे तहार बेटवा एगो बता सब के तहार बेटवा के कोई सोना बना के देता टे पतोहिया के आ तू हमन के इहे सब दर दीदी का हो गई अभी कहे के नहीं थे हां ई देखो का दीदी हमनी के ना कहले अपने अपने का जी कनुआ भी आले जाई दीदी आगे ते देखे आने जे कि हम 4 दिन खुश रह। दे दिन जे काट दी आ ये रे रामा जी दे दिन हम तब तो दे दो तो हमारे के देबू का दो तब हमरो कुछ बढ़िया हो रहुआ देम कि हम देम लकनिया धारा एकदम खारा सोना है 24 कैरेट के अजी दीदी तो बड़ा मस्त लगता जी। हां तारे खातिर बनल बनी पेनहु त पेन दीदी रहो का लेल बहन का करी पैसा ना रहे तो ये 500 सोचनी की दे दें बाद में बना के दे दें ला हो कन्या आई सब के का जरूरत रहे दीदी हाँ ला जे आवला नया नया कन्या नु तो देवल जाला कब हो 500 होला सब अपन दिमाग में नु धइले रहिया बुढ़िया के बताइया कि के कितना देले हा ठीक बा हमारे याद बा हमार मत भूलइए ये कने देखनु हम का देले हई हां राव तो और ही अच्छा लगत रहे जी। हां सबसे कह के हम नु का कहला बोलना है माझी नहीं सब दे देले हई आ कुछो कह सामान सब कोई के मतलब गहना गुड़िया सब कोई के ठीक बाटे आ कहे के बाटे कि हमनी के त देखे गई रही जलौजवा में आ हौ ना गई रही त कहत रही कि ए दीदी कैसन कन्या बाड़ी जी हम त ना देखलाइन देवर के जोड़ी बहन अब देख लेलु नु हां ये दीदी देख लेही देख लेनी अब तक एकदम कन्या अच्छा भाई लाखों में एक ही भाई आंख फाड़ के देख अच्छा लिया भाई कन्या मस्त भाई बाकी पातर दुबर भाई ना अरे वो सब के लिया के मोटा जाइम खा के काहे कन्या ससुर के पानी ना गेला आदमी तो मोटा जाला यो खैन पेन मोटा जल मोटा जाए जी चिंता मत करियो बबुआ जी खूब खियाई पियाई नु त देह हाथ भरा जाई। हां हां और बबुआ जी तो ध्यान देले बनी हमरे देने दीदी अब हम जाई न काम बा गेहूं धोए के बा बुनी बदरी के दिन बा हां जाए कन्या गेहूं धो द सब गेहूं पूरी में लाग गइल ना जाई तो जाना तो जानू हां जा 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 जाना तो मैं छोटको चल तनी हम हां ठीक बा दीदी जाए दीदी कहते गेहूं लागल कि आटा लागल पूरी में जी अरे उहे हो धोआई जितना रहे उतना पिसा पिसा कर लगा देला कुछ काम करे में चरफर हिया तू नहीं के मतलब ना और बतावा कन्या सबके घर परिवार ठीक बानू हां जी सब कुछ ठीक बा। हमनी ऐसा तो तोहर गुतनी ऐसा बहिन तोहर होई हन जा हां भाई जा हमनियो से बढ़िया प्यार दुलार देखे ना जी ऐसे काहे बोलतनी देखा ये कन्या तो गइल ऊपर लड़ाई या झगड़ा मत करियो ना ये दीदी मतलब हम लड़ाई झगड़ा करे के बहन हां दीदी हां रुक जाई आवते रुक जाई ए दीदी हम जाते हैं जी बोड़ा मांगत होई देखिए अलमीरा पर होई चुड़े कहनी हां कि चाची घरे अइहन जा हमर बड़की लेके आई जरूर कुछ लेके मैया से गई लिए बतिया वाले कि का दी है वही सन कौनो अपन तोहरा घरे के बात पूछिया सनी से मत बताइया ठीक न ए दीदी हम नहीं खींची ना वही तो हम खुद लिया के आए ना संकिया देम की है ये तो समझ कन्या के घर में से घुसाई मत देम कोई के रहुआ अपना साथे लेके आई ना मुंह देखे खातिर तो आई न कुछ देवे खातिर वैसे ओकरा के मना करब एगो बात कही दीदी कन्या के हाथ में मत ले देम जानते में जुग जमाना खराब बा कुछो आदमी कुछ क के दे देते हैं हां ये कने वो आदमी हाथों पर ना देबे दी हम त कोई हर सन
कि हमार हाथवा पर से छेक ले लहरी ना देवे दे हाँ जोगाती है, लेकिन जानते भी आजकल के युग जमाना कितना कौन है देखो उन दीह सना तब तू ऐसे मुंह कइल रे कोई हमरा लाज लगता हम कम लजाए के नहीं कि आप ननदे हड़ी लगी हन अपने ननद हड़ी ऐसे तब कइल रही ए दीदी कुछ बना दी ना, खाना की तैयारी करेंगे ना। हां जा जा देखो जा का बनी हम करे के बाटे पूरा का तो जा करी नु हाँ मोले पूछ झापी झोरा तन की जाती देख ले रे। हां देख लो का अब सब सेब संतरा रखी है ठीक बा। अखवाई मत दिह जा देखो कन्या हमने के 4 गो गोतनी रही जा अब तू आ गेलू तो 5 गो हो गई जा लास्ट बारू ठीक बा आ सब केहू से मिलजुल के रहे के बाटे एमे केहू लड़ाई झगड़ा ना करेला अब तोहरे पर सब केहू ले ले बाटे कि तू अब कैसन बारू बात दीदी हम झगड़ा ना करम जाए तो इहे कह कि हम झगड़ा ना करम दीदी घर परिवार जैसे चलता वैसे हम मिलजुल के चलम ठीक नु अब सब कोई के आस तोहरे पे बाकी छोटकी कैसन होई बाबूजी चलते खटिया पे देख गिरल बानी कि कैसन आइल बिया कैसन नहीं अगवी से जगह जमीन है तना बाटे अभी देख हमनी के दादा दादी में नहीं खे बाटे तो हमनी में तो अभी दूर ही बाटे ठीक नु वही से समझा देला पढ़ल लिखल लेकिन के इशारा काफी होला तो तू पढ़ल लिखल बाड़ू ठीक नु आ सब गहना और सब अपन बढ़िया बक्सा में धके चाहे गुदरे में ताला मार दिह ई सब कोई के बार बार ना देखावा जाला ठीक ना तनी हम जाता नहीं काम करे कुछ होई तो मोबाइल बानू फोन करी है ना चिल्ला पाइबू तो ठीक बा ठीक बा ठीक बा दीदी कितना बढ़िया मिलल गई जा बहन निहन मानते जा हमरा के। नमस्ते प्रणाम हम बने पुष्पा सिंह वीडियो बना के ये संदेश रहे देखनी है कि एगो नैने वाली दुल्हन पहली बार ससुराल में वाली तो मुझे दिखाई में का गोतनी देवे ले जाइए पर वीडियो बने जे वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम जरूर हमने के चैनल पर नया कोई तो प्लीज हमने के चैनल हटे जिला भोजपुरी कर दिल से सब्सक्राइब करम सबसे पहले हमने के वीडियो रोवन पहुंची लास्ट में जिला भोजपुरी जी भर के।